ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन खे नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहिया आहियूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करियां थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सभई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 57 अध्याय जे 2 भाग में ॾिठो त श्री श्याम सुंदर ऐं बलदाऊ जी हस्तिनापुर खां द्वारिका में मोटन था ऐं उते सतनवा खे न ॾिसी उन जो पीछो कंदे कंदे जनकपुर जे वेझो वञी पुॼनि था ऐं उन खे सतराजित जो बदिलो वठी मारे छॾीनि था। लेकिन जॾहिं श्री श्याम सुंदर सतनवा जे कपिड़नि में ॻोल्हे थो त हुनखे उहा सेमतक नाले मणी नथी मिले ऐं इहा ॻाल्हि बलदाऊ जीअ खे ॿुधाए थो। बलभद्र जी सम्झनि था त श्री कृष्ण मूं सां कूड़ ॻाल्हाए उहा मणी लिकाए रखी आहे ऐं सत्यभामा खे वञी ॾींदो। इहा ॻाल्हि वीचारे बलभद्र चयो त हू कुझु ॾींहं जनकपुर में रहंदा। श्री श्याम सुंदर उतां खां द्वारिका ॾांहुं विया ऐं बलभद्र जी जनकपुर में विया, जितां खां हुननि खे दुर्योधन वठी विया ऐं हू दुर्योधन जे चवण ते हुननि खे शागिर्द ठाहे गदा युद्ध सेखारण लॻा। सभई चओ जय श्री कृष्णा। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 57 अध्याय जो 3 भाग शुरू करे रहिया आहियूं। श्री सुखदेव जी स्वामी चवनि था, हे राजा परीक्षित, श्याम सुंदर द्वारिका में पहुची सत्यभामा खे चयो, तुंहिंजे पीउ सतराजित जी अयूस सतनवा खे त मूं मारियो, लेकिन उहा मणी उन वटां न निकिती। लेकिन सत्यभामा खे इन ॻाल्हि जी पक न थी ऐं इहो शक पैदा थियसि त मोहन प्यारे उहा मणी बलराम खे ॾेई मूं सां बहानो थो करे। हेॾां अक्रूर ऐं कीर्तवर्मा सतनवा जे मारिजी वञण जो ॿुधो त उहे बि पंहिंजे प्राण जे डप खां द्वारिका खां उथी भॻा। कीर्तवर्मा ॾखण पासे हलियो वियो ऐं अक्रूर जी प्रयाग तीर्थ ते हलियो वियो। उते स्नान ऐं दान करे गया में वञी पितरनि जो श्राद्ध करायो। उतां वरी काशीअ में अची रहण लॻो। अक्रूर हर रोज़ 20 मण सोन सेमतक मणीअ जो हासिल कयल दान ऐं ॿियनि चङनि कर्मनि में ख़र्च कंदो हो। श्री कृष्ण अंतर्यामी इहो हाल ॼातो थिए, पर उन इहो भेद कंहिंखे कोन ॿुधायो त अक्रूर सेमतक मणी खणी वञी काशीअ में टिकियो आहे। द्वारिका वासियुनि ईअं थे सम्झियो त अक्रूर ऐं कीर्तवर्मा जी सलाह सां सतराजित खे सतनवा मारियो आहे, जंहिं करे श्री कृष्ण जे डप खां हू ॿई भॼी विया आहिनि। बलराम जी केतिरनि ॾींहंनि खां पोइ गदा युद्ध दुर्योधन खे सेखारे द्वारिका में मोटी आयो। मुरली मनोहर यदुवंशियुनि सां गॾिजी पंहिंजे सहुरे सतराजित जी लोथ तेल मां कढाए उन जो क्रियाकर्म पाण कयो। प्यारा भक्तों, एतिरी कथा ॿुधाए श्री सुखदेव जी चयो, हे राजा, अक्रूर जी जंहिं देश या ॻोठ में रहंदो हो, उते हरी इच्छा सां प्रजा जी मर्ज़ीअ मूजिबि बरसाति वसंदी हुई।
अनाज कॾहिं बि महांगो न थींदो हो ऐं न का वबा वग़ैरह बीमारियूं थींदियूं हुयूं, बल्कि सभई नंढा वॾा ख़ुशीअ सां रहंदा हुआ। वेंकटनाथ जी इहा इच्छा थी त अक्रूर खे वरी घुरायां। बरसाति न पवण करे द्वारिकापुरीअ में ॾुकार ऐं रोग पैदा थियण करे प्रजा दुखी थियण लॻी। यदुवंशियन पंहिंजो ही हाल ॾिसी डिॼी श्री कृष्ण खे अची चयो, महाराज, ख़बर न आहे त परमेश्वर जी कहिड़ी मर्ज़ी आहे जो बरसाति नथी पवे। असां तव्हांखे छॾे ॿिए कंहिंखे पंहिंजो दुख वञी ॿुधायूं। तव्हीं दया करे का अहिड़ी तजवीज़ करियो जंहिं करे असांजो दुख मिटिजी वञे। इहे आदीन वचन ॿुधी द्वारिकानाथ चयो, जंहिं शहर मां साधु ऐं महात्मा हलिया वञनि था उते जा माण्हू दुख ॾिसनि था। जॾहिं खां अक्रूर द्वारिका छॾे वियो आहे तॾहिं खां हिते अनाज जी महांगाई ऐं रोग वधियो आहे। इहा ॻाल्हि ॿुधी यदुवंशियन चयो, हे कृपा निदान, तव्हां सच था चओ, असीं बि सम्झूं था, पर तव्हां जे डप खां नथे कुछियोसीं। अक्रूर जी यदुवंशियन जो बुज़ुर्ग जो तव्हां जे डप खां भॼी वियो आहे, सो जेसिताईं द्वारिका में रहियो तेसिताईं असां दुख कॾहिं बि कोन थे ॾिठो। तंहिं करे हाणे दया करे अक्रूर खे हिते वापसि घुरायो, जंहिं करे सभिनी खे सुख मिले। सभई चयो, जय श्री कृष्णा। प्यारा भक्तों, इहा ॻाल्हि ॿुधी मोहन प्यारे चयो, तमामु चङो, तव्हीं अक्रूर खे ॻोल्हे आदर भाव सां वठी अचो। इहा ॻाल्हि ॿुधी सभु यदुवंशी गॾिजी अक्रूर खे ॻोल्हण लाइ निकिता। जॾहिं हू काशी पहुता ऐं ख़बर मिली त अक्रूर हिते आहे त हू वटसि वञी खेसि वेनती करे चवण लॻा, हे अक्रूर जी, तव्हां खां सवाइ द्वारिका वासियनि ॾाढा दुख पाता आहिनि। श्याम सुंदर जे हूंदे बि उते बरसाति नथी पवे, ॾुकार ॾाढो अची असांखे घेरियो आहे। तंहिं करे श्याम सुंदर तव्हांखे घुरायो आहे ऐं चयो आहे त जे तोखे मुंहिंजी भक्तीअ जो प्रेम आहे त बिना खुटके हलियो आ। सभई चयो, जय श्री हरि। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 57 अध्याय जो 3 भाग संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चयो, जय सिया राम। राधे राधे।